शर्म ना होती के तन्नै, हैं? अरे बटेऊ नै 2-4 घंटे और रोक लेता, छोरी नै गैल विदा नहीं करती है, सदा ही खोटे खोदे तन्नै हमेशा। अरे रांडों के ठाली बैठा था, उसने भी ड्यूटी बजाणा था, 70 काम। क्या की ड्यूटी? हैं? क्या की ड्यूटी? क्या की ड्यूटी होगी? अरे 5-4 दिन की छुट्टी लिया करे, समझ में आई तेरे? और हफ्ता पर तेरा दिमाग खाली हो लिया। तेरा दिमाग तो भरया पड़्या है ना, कौन छुट्टी देगा? रहन दे ना, वो तेरी माँ रांड थी, शायद तू पैदा कर दिया, वा तो चली गई। और तन्नै भी गैल ले जाते, ठीक हो जाता। रहन दे। कितने छन कंगन पा रहे, हारे फूटे पावे, सोटा भर के हाथ पावे तेरे। चूड़ी तमने पहरी कोनी, जा ना तो रांड की होया करे, खसम है। हो। इतना ना बेरा। भाई, कोनी होया करे, खसम की होया करे। रहन दे तू। वो तो कदे तेरी माँ नै मानी ना, और नुआ तू कदे ऊपर आण देता। इब भी कोनी मानू ने, तू कर ले के करेगी? करूं के? पूंछड़ तो तेरी पूंछड़ नहीं पाड़ लूं। के पाड़ नहीं, तू किम्मे कोनी तेरे बस का। लोग के सोचेंगे, रांड के शर्म में कोनी आंदी ने। शर्म के? हाँ। कसम करे का शर्म सै कितै, हैं? पल्ला मन देते। अरे नया नया ब्याह होया है, बटेऊ नै रखा है। तू एक बात बता, इसकी गलती नहीं है, मैं रोकूंगा उस बटेऊ मैं तो गलती नहीं हुआ करूंगा, तू कर ले के करेगी? तू ना बोलेगा फालतू, पता बोले ना, क्या करेगी तू, बताइए। तेरा मरया ना मुंह ऊपर सर जाएगा। ना बोले, मैं बताऊं, देख ले इसने। इन्हें तो शर्म नहीं आती बेहूदे नै। अतरा करे कैसे? ये छोरी का और लागी, ले बेटा देखा। शर्म ना आती ना, छोरी का खून काट देते ना। छोरी का खून काट दिए। बेशरम आदमी तू। नया नया ब्याह, आगे के जवाब देगी या? जवाब दे लिया कम से कम इसका तो कि मैं ला दे तेल का फोहा। मैं के मूत दियो इस पे, बकवास लाग रहा करने। लाग रही। इच्छा तेरी ना गला लेके लिकड़ी है, तेरे ऊपर रो पड़ा थी। छोटा पागल चाहिए नहीं। हाँ, चाहिए नहीं। फिर ताण ली, इस छोरी का लागी। इन्हें समझा ले, चुपचाप रह जा, अपनी गलती इसने कदे नहीं माननी। समझा ना, पागल सूं मैं, तन्ने समझा ले कोई। तो बस की कोनी किसे की। बस की क्यों ना? तेरे बस की ना घणा है, है मन ना करे, समझ में आई? फालतू बोला यार, नया नया ब्याह छोरी का, ने शर्म नहीं आती नू। अगर बटेऊ डांट्या करे, पग फेरे की रस्म होया करे, गैल लेके जाया करे। अरे 5-7 दिन की छुट्टी लिया करे पहले। वो के काम? अरे रिश्तेदारी के सोचेगी? अरे पड़ोस के सोचेगा? चल, टेम में कोई नहीं। छोड़ के चला गया। छोड़ के चला गया। या ना दिखी छोड़ के क्यों चला गया? अपना काम चल गया। के बेरा होगा कि ना होगा? आजकल की रिश्तेदारी इसी हो, तेरी देखी उड़ी थी, इसी पाऊंगी। अरे राणे सुथरी बोल ले, के बोलण लाग रही है? हाँ होगा कि ना होगा? वही बोलण लाग रही हूँ मैं। तने सुनण लाग रहा। लाग रहा, देखा ना ऐसा। के देखे, देखा करे? तेरे घर क्या देखा था? उसे दिन फूट लिए थे मेरे तो। तेरे ना फूटे, फूटे तो मेरे थे, जिस दिन तू मेरे माथा मंड्या। माथा मैं मंड्या था? अरे माथा तो तू मंडी गई, जो मेरी किस्मत फोड़ दी तने। के बस करूं? इन्हें समझ में कोनी आंदी ने। जलूस काढे जा है। समझ में ना आंदी। मैं मरी समझ आए तो तू फोड़ दूंगा टाटरा ने। फोड़ के दिखा ना, तेरी माँ ने दूध प्या रखा तो। रे दूध तो मेरी माँ ने प्या रखा होगी, तेरी माँ प्या होगी। तू आ चाल का, मेरी माँ तो तेरे कैसे का पीस बाज बे, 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 बोलना आंदा भी कोनी। बोलना कोनी आंदा, तन्ने सुनना है, सब बहरे बट रे। भाई, मन्नू तो देख ले। अरे, ईब सासरे तो आई। एक के मना यो सासरा सुसरा होता। तो रांधण गाणी यूं ही करना था ना, बुलाण की टाल कर देते, कह देते, "भाण मत आइए।" ले, छोड़ दे। मन को मान जा तू, बेकार की ते के। मरता भी कोना, चूड़ी फोड़ दूंगा तो इसके नाम की। देखा है ना ऐसा, तो कित चाली? इसी तो इसकी माँ रांड खून पिया करती जीवा थी, जब नुआ इसने छाती पे छोड़ कर चली गई, छड़ा किते का। बात आई सुंदरी। माँ। हाँ। तेरे क्यों कोनी समझ में आंदी? के हो रहा है? क्यों इन सारा सामान ने बाहर ने काढ काढ गेरण लाग रही सै? अरे काढ के गेरू कोनी, मेरा सामान काढू थी। तो कित जा इब झोले पैक करके? कोई तीर्थ तार्थ पे जा है, किते और जा है, मन्ने नू तो बता दे, करे के लाग रही है, बोलदी कोनी। किते तीर्थ पे कोना जाऊं, मेरा सामान ठा के ना परला कमरा में धरूंगी। परला कमरा में? हाँ। के बोलण लाग रही माँ? तेरा कमरा है, सदा तो यो है तेरा रहा है, और तेरी याद जुड़ रही इस कमरे तै। के बात होगी माँ? हाँ। बाहर मुड़न जाएंगे तो? मुड़न कोना जाती। तो? मेरा सामान है, उड़ै धर लूं परला कमरा में, इसमें बहू आई तो नहीं, नहीं, वा रह जाएगी बेटा। और तू कित जागी? तो मेरा के है, मैं तो उसमें सो जाएगी। छोटा कमरा है थोड़ा सा। हाँ। अरे। जब मेरी भाभी आई थी ना, जब भी तेरी यही बकवास थी, अरे भी यही बकवास है। बेटा, मैं बकवास कोनी करूँ, सही कहूँ हूँ। बड्डी बहू ते तो ऊपरला कमरा दे दिया था, नीचे तो बस यो एक ए कमरा है बड़ा, यो ही देना पड़ेगा। और मेरा के, मैं तो उसमें रह लूंगी। माँ, तू सारी हाण यही बात करी जा है। मैं तो कहूँ, देख, तू उरे रहा करती, और उसने तो मैं जिस तरह समझाऊंगा ना, उस तरह समझ जाएगी। वो उसे कमरा में रह जाएगी, छोटना में। और वा किसी चीज की डिमांड कोनी करे, अक मन्ने माँ यो कमरा चाहिए, वो चाहिए। भाई, माँ पहले ही न सर पर बैठाओगी, जिब्बे बेरा पाटा। माँ, समझ तू, जो तन्नै पसंद है, जो तेरी चीज है, वे तेरे धोरै राख। सासू बण जा, बाळकां आळी बात करण लाग री। अरे लोगां की सासू तन्नै बेरा है किस तरह राखै हैं आपकी बहुआं नै? वे बहुआं नै राखै हैं, मेरै बहू कोन्या, बेटी आ री सै, अर बेटी की ढाळ राखूंगी ना, तो ए वे मन्नै माँ समझेंगी अर मेरी इज्जत करेंगी। अर जै मैं उन्हां आगै तै आकड़ पाड़ूंगी, तो वे क्यां खातर बोलेंगी भी ना, अर माई तै सिर पै चढ़ेंगी फेर तो मेरै। सिर पै तो तू चढ़ावैगी जिब्बे तो, तू मेरी क्यों कोनी मानदी? अर सही है, वो कमरा भतेरा इन्नै, जै यो किमे नहीं कहंदा अर वो बाळकां नै किमे नहीं कही इब ती, तो तू क्यां खातर तेरा कमरा देण लाग रही सै? अर वा तो उरै सै भी कोनी। हाँ। फिर ना सै तो मेरी मर्जी है, मैं अपनी मर्जी तै कमरा खाली करण लाग रही हूँ। बाळक है घर में, 70 चीज धरनी पड़ेंगी उसनै। अर मेरा के छोटा कमरा, उसमें मन्नै तो एक खाट घालणी सै, सोणा है, दो जोड़ी लत्ते धरने सै। अर मेरी बात सुण भाई, बहुआं कै आगै तमीज तै पेश आया करो। तेरा बाप मेरे तै इज्जत तै बात करया करदा ना, तो मैं भी न्यू ए चाहूँ कि थम ना तो मन्नै ऊंचे बोलदे सुणने अर ना ए बहुआं नै कदे डांटोगे। जब वे इज्जत करेंगी थारी भी, मेरी भी। ठीक सै माँ, कर ली खूब इज्जत। न्यू रही ना तो मन्नै तो लागदा कोनी कि वे इज्जत कर लेंगी, वे तो सर में खड्डे करेंगी। किमे कोनी खड्डे करें, किते ना बाण मारें वे, प्यार तै बोलोगे तो प्यार तै बोलेंगी वे भी। अरे ठीक सै, तेरै कोनी समझ में आंदी माँ, म्हारी बहुआं तो कुत्ते हैं, भौंकां हैं खामखा ही। अरे मैं के कहण लाग रही हूँ थमनै, मेरी बात समझ में कोनी आंदी। आज तक इस घर में कीड़ी का भी खुड़का नहीं होया है और आगै भी नहीं होणा चाहिए। बस या ही उम्मीद है मन्नै थारे दोनों तै। माँ, किसी बात करण लाग रही तू? मेरे ब्याह नै कै साल हो गए, होया कोई रोळा? सोणी ढाळ रहवांगे तो सोणी ढाळ अगली रहेगी। अरे ठीक सै भाई, मन्नै घणी बहस ना करणी, बस जो मेरे समझ में आई मन्नै वो काम कर दिया। हाँ, तू के किसी की मानै है माँ, अपणी चलाणी तन्नै सदा। के बात है, थारी चाल। भाई, धर लेण दे माँ नै परले में सामान। माँ नै तो ये बेटियां तै भी ऊपर राखणी सै। अर तेरा सामान उरै नै घलवा लिए, एक आध बाळक नै बुला के वो बेड लिए ही उरै नै। ठीक सै। अर वो झूमर बांध दिए तू। बांधेगा, नेग मिलेगा इसनै, आपे बांध देगा, तू क्या याद मेरे तो याद थी। क्यों, मैं भी न्यू देख कुंवारा जेठ बण गया था माँ। अरे यो सामान तो धरया मेरा। देखिए भाई, पेमेंट डाल दी है। हाँ, हाँ, जो तेरी लेबर थी, जो जिसका भी था, सारा कर दिया हिसाब मैंने। तेरे अकाउंट में डाल दी, तू उनका में डाल दी। ठीक है, ठीक है भाई। किसका फोन आ रहा था? अरे हलवाई का पी के। होया ना के उनका हिसाब इब ती? हिसाब उनने का रह रहा था, सारा कर दिया था, टेंट आळा का ना, सारा का, बस यो हलवाई हलवाई रह रहा था, यो न्यू कहता, आराम तै कर दिए भाई, फ्री होके। फिर इसका हिसाब वो छोटा देवर कर देगा। कर तो दिया मन्नै, गेर दिए रपिये, वो कर देगा और मैं कर दूंगा, इसमें क्या होता? कोई सा कर दो, जाणे इस घर तै रपिये। आप तो इतनी सोचो इस घर के बारे में, माँ इब तै पहला भेदभाव करण लागी। माँ क्यां का भेदभाव करण लागी? के दिख गया तन्नै इसा? सारी हाण छोटी बहू, छोटी बहू करे जा है, उस तै ही तै कमरा भी छोड़ दिया अपणा, उसके हिसाब तै पर्दे लाग गए हैं। और तो और न्यू कहूँ थी, छोटी बहू के मनपसंद का खाणा बणेगा आज तै इस घर में। फिर के बात हुई? जलन हो गया तन्नै? जलन वाली कौन सी बात है? नई नई तो मैं भी आई थी इस घर में ब्याह के, मेरे ती तो कदे कुछ ना करा। क्यों ना करया? आज ती तन्नै न्यू ना बेरा पाट्या तेरी खातर के करया है के नहीं। अरे एक बात बताऊं, मैं मेरी माँ के बारे में कुछ नहीं सुणूंगा, एक शब्द भी। अरे जो वा थारी खातर करण लाग रही है ना, इसा कोई ना करदी होगी सासू। अर न्यू, इसी तू है, अर इसी है वा छोटणी। आपकी आंख्यां पे पट्टी बंध रही है माँ के नाम की। मन्नै बेरा म्हारे में भेदभाव करण लाग रही है। भेदभाव करण लाग रही है माँ अर थारे बीच में। अरे क्यों पागल हो रही है? अरे चलो ठीक है, एक आधी चीज माँ नै उस खातर मंगा भी दी, फिर तू होशी में रहेगी उन चीजां खातर? मर गया है तेरा धणी, हैं? मेरे पे मंगा। आप तो ला ए दोगे, पर माँ का भी तो फर्ज होगा। माँ का फर्ज। बहू आई है तो बराबर राखणी पड़ेंगी। बराबर ही राखै सै, पर तेरे इब्बे पहले यो के जाळ फिर गया माथा पे? ना, बराबर कोनी राखती, मन्नै सारा बेरा है, माँ के मन में के बात आ रही है। छोटी भाण है तेरी, उन्नै छोटी भाण समझ, अर वा माँ है धर्म की, सासू ना समझ। अर ये जे ये बाहर की लुगाई ये बात सुणै है ना, बता दूँ, घर खराब हो जाएगा, अर मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और मैं किसी की बात ना सुणती, वो तो दिखण लाग रहा है इस घर में सरासर के चाल रहा है। के चाल रहा है? अर बात सुण, जब भेदभाव हो भी गा ना, तो मैं जीऊँ हूँ, मरया ना हूँ, तेरा धणी सै। मैं आप कह दूंगा माँ नै भी अर सारयां नै, कोई भेदभाव कोनी हो रहा इस घर में, सारे एक समान हैं। हाँ, तो आप तो अच्छी ढाळ समझा रही हूँ, समझा दियो माँ नै। कदे मेरे मुंह तै काल नै किमे बात लिकड़ै, फिर मेरे तै कहो। तेरे मुंह तै बात लिकड़न इसतै पहले तो जुबान नै काढ दूंगा बाहर नै, अर समझ में नहीं आवैगी तेरै के बणी के नहीं। या पाणी की बोतल फ्रिज में धर अर अपणा काम सिर काम राख। आप मेरी बात क्यों ना सुणते? सारी हाण मेरे तै सुणाए जाओ, नू भी देख लिया करो कौन सही है कौन गलत है। अरे मन्नै बेरा है कौन सही है कौन गलत है। सही तू भी है तेरी जगह पे, पर यो तू कोनी बोल रही। ये जो बाहर की लुगाई है ना पांच सात, ये लगा लूतरी जो तेरे धोरै आके बैठे सै, पहले तो इन्हें का पत्ता काटणा पड़ेगा, जिब बणैगी बात। ना तो सारे छोणी डालती, बेरा नहीं छोटणा ब्याह दी तेरे के आग लागी। आग जब लागी ना, माँ नै भेदभाव करा, आज तै पहला माँ नै भेदभाव ना करा, तो मन्नै भी ना कही। खड़ी हो ले, ना ये भेदभाव कर दूंगा मैं तेरा। ये धर के फ्रिज में बोतल और अपणा जो रोटी टुक्का है ना वो कर ले। सही है, मैं तो रोटी टुक्के ती हूँ, वाए महाराणी है इस घर में। लुगाई किसी और है, के दिमाग चाल रहा है इसका। आगी जीजी? आगी। माँ। हाँ। आगी बेटा। बस बूढ़ सुहागण हो, भगवान थारी जोड़ी बणाए रखै, कमाई बरकत दे, भाई भतीजां की जोड़ी बणाए रखै। और घरां सारे ठीक ठाक थे ना? हाँ, ठीक थे। चलो, ठीक सै। फिर तू तावळी आगी, तावळी फोन कर दिया, 2-3 घंटे और रुक जा, जाई जुई। अरे माँ, नू हो गया था ना, बारिश का मौसम हो रहा था। फिर मेरी माँ भी नू बोली, बोले, "बेटी, दूर का आणा जाणा है, अर नू आजकल तो मन्नै बेरा रोडां में कितने कितने गड्ढे पावैं हैं।" बोला, "दुखी हो जाओगे, ये पाणी भरे पा दिखे भी तो कोनी खड्डे।" या बात भी सही कहो है। नू सही तो डट जा, पाछै तो इसा ए तन्नै बेरा है, डट्या जागा, गृहस्थी लाग जाएगी। कोई ना माँ, पाछै रुक आओगी, पाछै ही के हो गया। कोई बात नहीं, तू नू कर, चाह पाणी बणा दे। और वो ना, चाह तो ना पीऊँ मैं। तो नींबू पाणी पी लिए बेटा, गर्मी हो रही, दुखी हो रही। कॉफी पिया करूँ मैं तो। कॉफी पी लिए, कॉफी बणा दे। और वो नया सूट धरया ना, वो काढ दे ना कि वो पहर लेगी, दुखी हो रही होगी। देखिए, जमाए तकड़ा सूट सै तो हवा भी ना लागे। ठीक सै, मैं नहा लूंगी। अल्लाह, कोई ना, आप ना बणा तो मैं बणा लूंगी। ना, ना, या बणा देगी बेटी, तू आई सै नहा के आराम कर लिए। और राखी, जो भी इसनै पसंद हो ना खाण में, वो ही बणाइए, इसतै पूछ ले। ठीक सै, बणाऊँ। ठीक सै माँ, खाणा पीणा तो मैं पाछै बता दूंगी, जो भी खाणा होगा। इब तो भूख कोन्या। कोई बात नहीं, भूख हो जब बता दिए, बणा देगी, तत्ता तत्ता खा लिए सब। ठीक सै, मैं नहाण की तैयारी कर लूँ। हाँ, नहा ले। मैं लत्ते पाणी में का काढ दूँ, फिर पहर लूंगी। अरे हाँ, बताण लगा, 8:30 बजे बरस्या, पाछै बंद हो गया यो। हाँ चाचा, गाड़ी रोक, ब्रेक मार। डटिए रे, यो बिना सलेंसर का आ गया एक। के फिल्म सै, डट जा। हाँ, के बात सै? काम था छोटा। काम भी हुआ किमे, काम सै के बंगा हो रहा है। देख, ओ, क्या हो गया? My mistake. ओ, फाइव फाइव दे एक बार। के दूं? Five five. क्या ही फाइव फाइव? अरे वो फोन, तेरे लमे जो वो टावर से टूर से आकर वो मेरे लमे भी आ जाएंगे फिर। मौसा वाईफाई हो है वो, फाइव फाइव कोनी होंदा, अंग्रेज की औलाद है। हाँ, वो है फाइव फाइव, वो। मेरा तो हाथ नीचे कर। अच्छा। वो खामखां बड़ा छोटा। हॉटस्पॉट ऑन कर एक बार। अच्छा। हाँ। के करेगा भाई, न्यू बताइए। वो प्रांजल की वीडियो आ रही है, वो देखूंगा। प्रांजल तेरा मामा की बेटी है, तेरे घर का नहीं देख लेना, हांडे पिए तो। मामा ही सरी होने, प्रांजल मेरी क्वीन है, मैं उसका राजा। या खेल बात हो है। वो बैंड बाजा लेके जा करें घोड़े बैठ के, आगे फिर बामण मंत्र पढ़ेगा लाल जोड़े में, फिर वह मेरी वो वाइफ बन जाएगी। वो अच्छा रहा। उसकी वीडियो आ रही है, देख लेने दे, कर दे उन्हें एक बार। बोल, तेरा नेट तो न्यू खराब जांदा होगा। क्या था? मेरा नेट खराब क्यों जाएगा? तो ये भी इस उम्र में क्या देखेगा तू? ना, मैं तो इस उम्र में के देखूंगा ना देखूंगा, तेरा वाली उम्र देख, या तेरा मारेगा लात, किते जाके पड़ेगा, ये दांत दाड़ लिकड़ आऊंगे। दे रहा है, म्हारा बारना का इसका अगर रोज एक छाबड़ा दे रहा करूं। फिर? फिर के लोग उसमें गाल जाऊं, उतर ले है। फिर इसके रिश्तेदारी कर ली, हैं? दिमाग खराब ना कर, जो कही वो काम कर। दिमाग सै? और के? तेरे में? हाँ। अच्छा रे। बारात में ले जाना, पहले बता दूं। किसकी बारात में? मेरी बारात में। तेरी बारात जाओगी ये तो आओगी, ये बता। जाओगी। किस जाएगी? वही तो अब तो मेरी वाइफ लेने जावां। है ससुरा, सड़ा खवड़ा तेरा। चल, चल दे। हम मैं सड़केगा। सड़को। खाना बताओ से। जुकाम हो रहा है, रात में मींह आ फिर जुकाम हो रहा है, मेरा मसला है ना। मींह में भीज गया, मैं क्या करता? मींह में भीज गया। बड़ा वो कोनी भरथो का घर का नाली, उसमें पड़ा था, सुत्ता था। ओ रे, तेरा सत्यानाश, तेरा सुगला, मैं भी नुकरिया डांट के ही उठ रही है। छेड़ा थोबड़ा भी रतड़े भी। वो उसमें उसकी भी गलती कोनी, मेरी कोनी, सीवर हुक्का पाणी है ना ऊपर का आ गया और उस नाले में चल गया जड़ा मैं सुत्या था। कौन कौन उड़े पड़्या पाओगा? मिंडक से डराओगे तेरे। मिंडक सै कोनी उसमें, साफ पाणी है। एक आधे सपलोटिया जरूर आ जाऊं है। सपलोटिया तो सही है ना। अब मैंने को बतायो, लिया किसका ठाए तू? फोन? तू बता देगा उनका घरा। मतलब मेरा जो शक है वो सही है, ठा के लिया किसी का? ठा के लिया। पहले मैं तेरा छोटा फोन था, वो मेरे को फोन मिला करते, बोला, "तू म्हारा फोन कोनी ठांदा, म्हारा फोन कोनी ठांदा।" आज वो उनके बैठे में बढ़ गया, चार्ज लग रहा था, ठा लिया। अगले की कौड़ी पूरी करी है मैंने। किसका तो ठा के लिया? अच्छा, अच्छा, समझ गया, ले मन्ने दे फोन। न्यू के सारे फोन दे। के बात है? अगला न्यू बता, क्या दसाई ले यार? तो अगला बोल रहा है। शर्म कोनी आती? मैं फोन कोनी ठांदा। मेरी बात सुन ले, तेरी खाल ना खा लूंगा। लेकर दे और दे। फोन तो दे दे। फोन दे दे। तेरा दे दे, फिर मैंने क्यों दे दे? मैंने मौसम देखना है। मौसम देखना। तेरा नागा मौसम सारे खराब रहा, चल दे तू। चल। टाइम तो बता दे, क्या हो रहा है? टाइम तेरा खराब सै, मेरा सारी नाबूद है। ठेका वाला मिला, 4 बजे खोलूंगा आज, तो बता दे, देखिए, वो उड़े हाजिरी लगा के आऊंगा। और ठेका वाला भी तेरे बरगा है, छेड़ोड़ा। कोरे कोरे नोट दूं हूँ, जिद बोतल काट काट दे है। हाँ, नोट हो तो क्यों फोन ठा लिया तो? और मेरे क्यों गैर लाग लिया? अगला फोन संभलवा दूंगा मैं। संभलवा दिए। अरे मेरा साला, साला, जा, तेरा काम कर ले। दोबारा नहीं मिल जाएगा मेरे ताई। दोबारा नहीं मिल जाए, के तोप चलावा तू? कित चाल के जा, ताला मारण ला रही। कित चाल के जा थी? हाँ, बैठ जा, बैठ जा। मैंने को रांड ने चाचड़ पड़ रही मेरे गैल, मैं तने किमे बोलता नहीं हुई, बैठूं था मैं आराम तै, समझ गई। बैठने की तेरी कुर्सी गल रही थी, हैं? तू लिकड़ जा बिना बताए, बता के तो मुंह फूक के चला जा, मैं उड़ा जाऊं। के बात बता, ने तो अफसर लाग रही है मेरे ऊपर। अफसर ते भी बड्डी लाग रही हूँ। जा ना, तने मैं किमे थापदा है कोई नहीं ने। ना थाप तो रुपये दे उरे ने। काटूं तेरा चेक, एक तो राह में दिमाग खराब कर दिया, वाईफाई मांगा था। बिना बताए जाएगा ना, दिमाग का खराब हो क्या होगा? छोरी बुलानी है मने, लत्ते कपड़े लेके आऊंगी, वा आओगी तनु है पड़े दो चार पाँच पड़वा ले आओगी सूट। ईब उसके सासू का, ननदा का, ननदोई का, सब के लेके आना पड़े, तीसर ते जा गई। और भोंक, और मेरे तो काना पर को जा है, मन्ने कोनी सुनी तेरी एक भी। और वो कौन कुतिया हूँ मैं, कुत्ते इंसान है। बात सुन ले, के तेरे रुपया थैली पर धर दे, ना तो देख ले, अच्छी बात नहीं होगी। आज तेरी वो अच्छी है देखनी है, तू तेरा ही कर ले के करी। होण दे आज रांड ने पुत्ती, हम भी कै दिनां लिमी खींचांगे। अरे सवेरे रगड़ेगा था, अक मखा को सुख का सांस ले लूंगा। घरां दे मेरे गैल चाचड़ पड़ रही है, पड़ रही तेरे। और आज मैं है ना डरदा कोनी तेरे ते। यार के बीज है ना, तू खुद बोवे है। देख मेरी, ठीक है। अरे छोरी, एक छोरी सै, उसका लेना देना ना होता किधर तै, हैं? वो छोरी तेरी है, मेरी कोनी। मन्ने उसकी चिंता कोनी। रुपये तो मैं आप लेके दूंगा। तन्ने कोनी दूं चार आने भी, कि मैं लेना है तो मैं लेके दूंगा। और मेरी बात सुन ले, मन्ने अच्छा भला बेरा है। तू तेरे खातर बात होया कर, मन्ने ना चाहिए, मैं ना पैरू तेरे समाई उड़ी तीळ, ठीक? मेरे घर के देंगे तो पैर लूंगी ना, तो अपनी इसी तिसी कराएगा तू, और इसी तिसी कराएगा मेरे घर के। मन्ने बेरा है, तू सारा सौदा आड़े ते लेके जा है, और आड़े आके 50 सूट दिखाओगी, म्हारे घर तो यो ल्याई, म्हारे घर तो वो ल्याई। अरे उनका नंगड़ा का सहे के लेण ने देण ने, हिसाब करण और ने किमे ने। ओ कसमड़े, याद सै तेरी बाहणा की, ठीक, आड़े तो भर ले जाएंगी बाबा, हाँ, फिर न्यू कह देंगी ना, मैं तो कुछ ना लेके आई, मेरे घर क्यां ने देवाए। अरे मेरी बाहण तो कद्दे आ ले, उसे दिन तेरा रोना पड़ गया है। तू कभी ना भीतर तले उतरण दे, मन्ने के तेरा बेरा कोनी बीरबानी। तो बात को दे दिया कर तू, है। ठीक, मैं तो देती कोन्या। तेरा तो तू बना बना दे दिया कर, क्यों देऊं मैं उनके? न्यू बता, तेरा क्या अच्छा लगेगा? शान है उनका कोई भी। ना तेरे तो सहन शान है, तेरे सहन है, तू तेरा शान रख और सिर पर धर के नाच। मन्ने तेरे तो कोई लेना देना नहीं, तेरे ने मेरे न्यारे न्यारे राह, जा। घूं घणा मत बोला तू। मेरी बात सुन, हाथा पाई ना करे, मैं हाथा पाई ना, बेरा के के पाई पाई हो जाएगी। बीरबानी की जात है। न्यू कहा अगर मार दिया तो भीत का मार दिया, फिर आड़े बैठ के रोवेगी। मैं देख तो तन्ने मार दूंगी, फालतू जबान चलाई तो। रुपये दे दे, थोड़ी सी बात है। आए गए घरां की यो ये काम करेगी। रे गाम राम सुणता तो देख ले, न्यू कहे बोले इतना मार दूंगी। अरे आज तो बेरा पिट गया, तेरा ढोल फाट गया, मन्ने बेरा पिट गया, उली ला ड्राम म्हारा ले किधर रखे है, मारेगी पक्का। तो बेरा लग गया ना तन्ने? हाँ, बेरा लग गया। बाट कनु ड्राम में घाल तो मैं मर सकूं, मैं मर सकूं हूँ, चवन्नी कोनी दूं, तू किमे कर ले जा जाना, ठीक है? और बिजली का करंट ना देवा ना चवन्नी भी, हाँ। तो टीकड़े की बाट देखेगा, ठीक सै? मेरी तो जो बुढ़ापा पेंशन बनने की, कदे बनो ना बनो, अपनी इसी तिसी कराएगी, ठीक सै? जो कि मैं जोड़ रही हूँ ना, उससे के ले आऊंगी। तेरे तै पहले भूखा कोनी मरूं, मेरे तै पहले तू ए भूखी मरेगी। अर यार तो ये बैठे, कित्ते चली जा, सांझ नै उरे आओगी। चट्ठे खा के आऊंगी, बाहर चट्ठे। बाहर। ठीक है, और तू आड़े गोबर खा ले। बाहर आले नै तेरा बेरा है, तन्नै को चाह की भी ना बूझे। वो भी मेरे कारण से थोड़ी बहुत बूझे तो, अक फलाणे की बीरबानी है, कड़ै माथा लागी थी, बेहूदी रांड। तन्ने बोलूं हूँ, इतनी देर होगी मुंह सुजाए बैठी, के बात होगी? के बात है, गूंगी है? मैं क्यों गूंगी हूँ? बोल दी तो तन्ने भुंडी लागू हूँ, ना बोलूं तो हूँ परेशान। ठीक है, बता दे, के बात सै? बात क्या होती? मैंने कल तेरी माँ की अलमारी में वो हार देखा, देखा क्या, तेरी माँ ने खुद दिखाई थी टूम, मेरी ब्याह आली टूम दिखाओ तो इसमें एक भारी सा हार था, वो तेरी माँ का ही है, मन्ने वो हार चाहिए है। वो हार चाहिए है? हाँ। तन्ने न्यू बेरा सै, वो दादी का हार था और माँ तै दिया है, तो माँ ही रखेगी उसने। क्यों? थारी दादी ने भी तो थारी माँ तै दिया था, तो उस कायदे तै इस घर की बहू मैं हूँ, तो थारी माँ का फर्ज बने कि वो हार मन्ने दे। अच्छा, तू बड़ी स्याणी सै, तेरे तै पहला मेरी भाभी भी सै। हाँ तो, आज तक कितने साल हो गए तेरी भाभी के ब्याह ने, अगली ने इब तक ना मांग्या, तो उसने कोना चाहिए होगा। हो सके है अगली ने डिजाइन पसंद ना आया हो, ना इतनी भारी टूम पसंद ना आई हो, पर मन्ने तो पसंद है ना वा। आजकल इसा डिजाइन मिलता कोना, पुराने टाइम का गहना है वो, और जब पहरूंगी तो न्यारी दिखूंगी। दिखेगी जब, जब वो तन्ने मिलेगा। एक बात बता, यो हार बेरा कद मिला था मेरी माँ ने? जब दादी मरी थी। हाँ, तो मन्ने इब चाहिए है, तेरी माँ की मरण की बाट देखूं के? म्हारे तै भी जवान लागे है, तेरी माँ तो यो कोनी मिल सकता तन्ने इब्बे। क्यों ना मिल सकता? क्योंकि हक कोनी हो रे उरे। ऊंची आवाज में मत बोलो, व्यवहार खराब मत करो ना, मैं भी ऊंचा बोलूंगी, तड़का धणी बीर का तमाशा बाहर ले देखेंगे। तो शालू, मैं तेरे ते प्यार तै समझाण लाग। मैं भी तेरे ते प्यार तै कहण लाग। यार, मैं तो जिद्दी कोनी है, पसंद है ये मन्ने, वो पसंद है तो मन्ने चाहिए। कोई बात कोनी। मैं एक अपना घरां जाऊंगी तो वो पैर के जाऊंगी, सबने दिखा के आऊंगी। तू एक काम करिए, वो फोटो खिंचवा लिए उसमें तै, ठीक सै? क्यों? उस टाइप मैं फोटो के लायक सूं? अरे मैं बनवा ल्याऊंगा यार उसा। तन्ने बेरा कितनी भारी टूम सै वा, बनवा ल्याऊंगा। सारी उम्र की कमाई में ना बना तेरे सोने के बाके हैं। बनवा ल्याऊंगा। खामखा उल्टी बात। मन्ने तो वो ही चाहिए, सीधी ही बात सै। ना तो ना मैं अपने घरां जाती, ना मैं कुछ करूं। तो अर तेरे थोड़ा सोना घाल रखेगी। मन्ने तो वो चाहिए कोनी, मन्ने तो वो हार चाहिए। ये कोई बात हुई? वो ही चाहिए, वो ही चाहिए। मैं न्यू कहण लाग रहा हूँ, कोई बात कोनी, थोड़ा टाइम रुक जा यार। अरे जो चीज ताम थोड़ा टाइम बाद में दोगे, वो आज जे मेरे दे दोगे तो तेरा क्या घट जाएगा? असल बात बेरा के है स्याणा, तामने ने मेरी मन की कोना करनी, अपनी जिद पूरी करनी है। पाछे भी तो वा टूम मेरे धोरै होगी, और पाछे थारी माँ मरेगी जब दोगे, दोनों देवरानी जिठानी हम लड़ांगे। आज एक ती दे दोगे, बात खत्म है। ठीक सै मेरी माँ, कर लूंगा बात, पर एक बात सुन ले, माँ की मर्जी सै, देगी कि ना देगी। बात तो करो जाके, आड़े बैठे मर्जी बताओ हो। फिर बाद में लड़ाई ना करिए, माँ नाटगी तो। वो पाछे मैं अपना आप देख लूंगी। आज बात तेरे तै करूं, फिर तेरी माँ तै करूंगी सीधी। किसे टाइम देख ले, एक न एक आधी बात। ब्याही आ रही हूँ तेरे, इतना माँ का चमचा ना बने, सारी उम्र रह अपनी माँ धोरै, तो मैं अपनी माँ छोड़ के आ रही हूँ तेरे खातर। तेरे गेली के माथा मारूं? तन्ने बेरा लुगाई कोड त्याग करे दूसरे का घर बसाण खातर। मेरे गेली माथा, सही कहा करती माँ, सासरा में कोई किसी का ना होता। नौकर बनकर उनकी मर्जी तै काम करो, इतना तो है ठीक है। एक चीज अपने मन की के मांग ली दे ले, कितना छो मार रहा है। मार तो दिखे मैं छोड़े ना राख्या। हाँ, आप आड़े खड़े खड़े रहियो और सब कुछ लुट जाएगा, फिर कित जाओगे? चोरी होगी कने? चोरी ना हुई तो हो जाएगी। चोरी ना हुई तो हो जाएगी? क्या हो गया? ठीक सै, बुखार बुखार भी कोनी? पूछता नहीं है और नमा का, वो छोटी तै दे दिया। फिर दे दिया तो क्या बात होगी? घर नै तो है यार, कोई बाहर नै थोड़ी ना गया है, वो बेच के थोड़ी ना आई है। और दिया क्या होगा, उसका जी कर रहा होगा पहरण नै, उसने दे दिया। तेरा जी कर रहा पहरण नै, तू ले लिए। किमे ना मिला मेरे तै, मेरे तै सिर्फ धक्के मिलेंगे। और वो हार है ना, छोटी बहू तै राखण ती दिया है, एक दिन खातर ना दिया। फिर क्या बात होगी, तो दे दिया तो उसने, तेरी छोटी बाहण है, तन्ने तो राजी और होना चाहिए। और हार तो और बन जाएंगे, मैं ले दूंगा तन्ने और हार बनवा के, मन्ने बता दे किसा चाहिए है। वो पुश्तैनी हार है, इसा भारा है, बनवा के ल्या दोगे? कितने तै ल्याओगे बनवा के, इतनी कमाई है? और के बात होगी, हल्का बन जाएगा। तो इस तरह करण लाग रही सै, जणू तो बेरा ना के लुटा दिया उसके ऊपर। फिर मेरा हक बनता होगा, इस घर की बड्डी बहू मैं हूंगी ना, उस ताते दे दिया, वा महारानी है के? अरे महारानी तो कोनी, मानू हूँ बड्डी बहू है तू, हक तेरा है, पर वा भी तो इस घर की बहू है, वा कोई बाहर तै थोड़ी ना रही, बाहर की सै। इब आपने ये नॉर्मल लागे सारी बात, इब तो हार दिया है, काल नै घर भी उसके नाम करेंगे। ओ तेरी का, देख कितनी लंबी सोच रही है। मैं तो तन्ने समझदार मान्या करता था, जमा ए बावली पकड़ रही सै। अर घर क्यां के नाम करेंगी, घर तो दोनों भाइयां का सै। अर हम न्यारे होवां ना कदे, इस घर में कट्ठे रहवांगे, एक रहवांगे। अरे न्यू गाम में रुक्का सै म्हारे नाम का, के भाई देख ले, दोनों भाई ब्याह दिए, थ्या दिए, फेर भी कट्ठे रह सैं। ये बात सिर्फ आप सोचो हो और कोई ना सोचता इस घर में। सारे सोचे हैं, बस तेरे दिमाग में फर्क आ रहा है। अरे बावली बात ना करे, ठीक सै? जो चाहिए है ना, मैं दवा दूंगा तन्ने। और तो वो घर एक बार घर ने लेके जाएगी उसारने, रखेगी तो आड़े, तेरा मन करे जी मांग लिए तू, तन्ने के नाटेगी वा? मतलब मेरे हक की चीज मैं उस पे मांगूंगी? ओहो, के हक हक लगा राख्या है? तेरा हक, उसका हक कोई अलग अलग कोनी। अर हक तो बस सिर्फ एक सै थारे दोनों का, मेरी माँ की सेवा करो। अरे छोटा सा छोड़ के चला गया था मेरा बाप, इसने पाले हैं, बहुत दुख देख्या है, इब थम दुख ना दिखाओ। सेवा पाणी में मैं कोई कसर ना छोड़ती। अर वा छोटी क्यां खातर ला रखी है? मूर्ति बना के उसने मंदिर में बिठा दो। अरे कोई बात ना, कोई ज्यादा कर ले तो कोई थोड़ा कर ले, काम न्यू ही चाल्या रै, घर गृहस्थी न्यू ही चाल्या रै। अरे सुन, तेरा फर्ज सै ना, वो पूरा कर बस तू। अर तू सिखा ना उसने, बता ना, तेरी छोटी भाण सै वा, हजार बार समझाण लाग रहा मैं तेरे तै। अर तू समझदार है, घर की बड्डी बहू है, बागडोर तेरे हाथ में सै। माँ के जा पाछे बड्डी तू रहेगी इस घर में। ना, अर तै ये बात करेगी तो क्यूकर चलेगा काम? नाम नाम की बड्डी हूँ, मेरी इस घर में कोई ना मानता। अरे और काम तो मैं जब सिखाऊंगी ना, जब आगली रसोई में बड़ के देखती हो। आज ती रसोई में तो बड़ी है कोनी वा। अरे बालक सै, धीरे धीरे सब समझ जाएगी। इसे के उनके ब्याह ने 10 साल हो गए। हाँ, वा बालक सै, मैं तो बूढ़ी हूँ ना। अरे, इब तो बूढ़ी होगी, बालकाले हो जावां कोई दिन में। जब जिठानी हो जाए ना, तो वा सासू के बराबर हो जाए। तो सासू के बराबर मानना है, तो उसकी इज्जत भी करनी चाहिए। ओ तेरी का, तेरी बहुत इज्जत करे सै। ठीक, मैं देखूं, मैं इस घर में ना रहूं सूं, मैं के बाहर रहूं सूं कोई? कोई इज्जत ना करता मेरी। मैं इज्जत आप ए ना करते, और तो जब करेगा। ओ तेरी का, मैं तेरे गेल ए सूं। तन्ने इसा लागे है कि मैं तेरी इज्जत ना करता, दाऊं इज्जत करूं। अर तेरी तो गाम में बड़ाई हो रही है। ये भाई देख, संदीप की बहू सारा काम करे है दगड़ दगड़, इसी समझदार बहू सै। अर तै बावली बहरण लाग रही सै, इनमें दिक्कत कोनी, चल नीचे। सही में मेरी बड़ाई करे है। और के, सारा गाम, गुआंढ, गली, चाची, ताई, सारी न्यू कहे भाई, सुलझोड़े बालक सै। मैं तो या कहूँ हूँ, मैं उसके माँ बाप के संस्कार सै, जो उसके भीतर बोलने सै, न्यू ले या तो सै भाई, अच्छा घर की बहू, न्यू बेरा पाट जा सै। ठीक सै स्याणा, गलती होगी मेरे पे, छो छो में बोल गई मैं इतना। कोई बात ना, आ जाया करे गुस्सा, पर इब इस गुस्से ने थूक दे। अरे अपना काम सै ना वो कर ले, अर वा कड़े है छोटनी, उसने तू समझाया कर, मैं समझांदा भूंडा लागूंगा। ठीक सै, आ जा। राहुल, के बात रे, न्यू क्यूकर बैठ्या सै? हैं? किमे ना भाई। किमे ना के? ब्याह होया पाछे ढंग तै तू बोलदा ए कोनी। इसा ब्याह होया तेरा तो, ना मेरे धोरे बैठ के कोई बात करनी, ना तू माँ धोरे बैठा दिखे, बस एकला एकला। अर मुरझाया मुरझाया के हो रहा है? किमे बात है तो भाई ने बता, कोई पैसा धेली की हो, कोई बाहर का किमे बोलदा हो तो मैं रहा। ना भाई, इसी कोई बात कोनी। अगर बात होंदी तो मैं बता ही देंदा। पहला की कोई बात लुकोई मन्ने, जो इब लुकोऊंगा? राहुल, पर इब लुकोण लाग रहा सै। तेरे चेहरे तै न्यारा बेरा पाटे सै कि तू किन तकलीफां में सै। बता के बात सै के नहीं? बस भाई, इतने तक के बताऊं, ना तो मैं जी सकता अर ना मर सकता। के बोलण लाग रहा है, ना जी सकता ना मर सकता? इसी कौन सी बात सै जो मेरे भाई नै न्यू भीतर भीतर तै खाण लाग रही सै अर वो बोलदा कोनी? भाई, बस बात ए इसी है, अर किमे मेरी मजबूरी है जो मैं किमे स्यामी ना बोल सकता। क्यों, माँ नै पहला ही कही थी, अक ऊंची आवाज में बात ना करिए बहू तै। मतलब, बालक किमे कह सै के तेरे तै, कोई बात हो रही है के? कहवा को कोनी भाई, कदी छाती भर राखी है, कुत्ता आला हाड सै यो, गला में अटक गया। गला में अटक गया? हाँ, रोज नई नई फरमाइश इसकी, समझ में ना आंदी, करूँ तो करूँ के? भाई, बालक सै, समझ जाएगी। बालक बुद्धि सै, नया नया ब्याह हो ना तो बालक भाई डिमांड कर भी लिया करे किसी चीज की, पर जै बे पहले न्यू टूट जाएगा, कमजोर पड़ जाएगा, फिर आगे रे। भाई, ब्याह ने कितने दिन हुए हैं, इबे इसकी ये चीज सै, तो आगे पूरी जिंदगी पड़ी सै। मैं तो मर ही लूंगा भाई। ना, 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 इसी कोई बात कोनी। मैच्योरिटी ना आई है, अर मैच्योरिटी आ जाएगी ना, जिब आप बेरा पाट जा घटी बधी का। इब घटी बधी का ज्ञान कोनी सै इसनै। ना भाई। अर तू समझाओगा ना, सारी चीज ठीक हो जाएंगी। अर मैं तो तेरी गलती ना मानता, मानू सूं माँ की गलती। माँ नै छूट दे दी आंदी ए, सारी चीज इसकै आगै धर दी। रोला तो यो सै, मन्नै बेरा सै, तेरी भाभी भी बतावै थी, न्यू बोली माँ नै कोई हार हूर दे दिया इस तै, तो मैं मुश्किल आई समझाई, तन्नै बेरा लुगाई पता ही है, इसा ए दिमाग सै, अर सब किमे ठीक हो जाएगा। जब तू न्यू हिम्मत तोड़ देगा ना, तो फिर कुकर बनेगी बात, हैं? भाई, थाम तो कह दोगे, क्यों, भाभी सही आ रही है ना? अरे बावला, सारे अपनी जगह सही हैं, तेरी भाभी भी सही हैं, अर बालक भी अच्छे आ रहे हैं, बढ़िया घर के सैं, न्यू कोई गलत संस्कार कोनी उनके। तेरी भाभी नै कोई डिमांड ना करी, करी थी, पर मन्नै जिस तरह जो हैंडल करी है ना, उसे ढाल तै देख, आदमी कै हाथ में हो सै लुगाई किस ढाल राखणी, किस ढाल नहीं। सही है भाई, कोशिश करके देखूंगा, बाकी मन्नै इतना जरूर बेरा है, कोनी समझ में आवै इसकै। बावला रह गया मेरा भाई तो। अरे वा के कोई पशु डांगर सै, हैं? कि उसकै समझ में ना आवै, इंसान सै, अर समझावै तो समझ भी जा। अर न्यू टेंशन में ना रह, अर भुंडा लागै, हांसदा खेलदा रह। खड़्या हो, मैं बैठा सै मुंह लटकाए। आजा, एक बार अड्डे पर चाल के आवां दोनों भाई। या गाड़ी भी अपनी होगी एक दिन। राम राम चाची। राम राम तो तेरी ठीक सै, बोलै की ढाल? राम राम चाची, तेरी साली लागूं के मैं, हैं? मेरी साली तो बणागी प्रांजल की बेबे। अब प्रांजल की बेबे ना बणा, चाहे उसके लोग ना बणा, चाहे किसे ना बणा, मेरे तै ना ढंग तै बात कर ले, नहीं तेरे मुंह नै फोड़ दूंगी। जिसा सै ना उसा भी नहीं रहेगा। मेरी बात सुन, यो छो है ना, मेरे चाचा पे दिखाया कर, मेरे पे नहीं। मैं मेरा छो चाहे मेरे लोग तै दिखाऊं, चाहे मेरी छोरी तै दिखाऊं, चाहे मेरे जमाई तै दिखाऊं। जब बीच में बोल्या ना, म्हारे खानदान के बारे में किमे बोल्या ना, मुंह तै काढ दिया, तो तेरे जसूर जा रहे ना, उतने भी नहीं छोड़ूंगी, पाड़ के ना, अर थारे खेत में बो दूंगी। कर दिया सिर में दर्द। न्यू बता, आज लगी किसके हाथों? चाचे के लिए सींग नहीं फंसा रखे तन्नै? अच्छा, हम सींग फंसावां, तू स्वाद लेवै है, हैं? फ्री में फिल्म देखै तू तो। स्वाद। देऊं के तन्नै स्वाद, हैं? स्वाद तो मैं एकला कोनी लेंदा। कितने स्वाद? और फिल्म तो पूरा गांव देखे है। देखे जागा, देखे जा। तू क्यों देखे है? अरे भाई, बात तो सुन। बता दे। तेरी बात सुणन तैयार ही हूँ माड़े। ये टूट जाएंगे, 35 रुपये वाली पहर रही है। तेरे बाप ने ल्याके दी थी, एक तेरी माँ रांड ने ल्याके दी थी, 35 रुपये के। 35 रुपये क्यूकर कमाए जां, तन्नै बेरा है? 35 का एक जीरो और लगा दे ना, उतने की सै, इतना बेरा होता है। दे, मेरे चाचा बेरा कोनी, असल में तो कुड़िया ठा के ल्याके पहराई होगी तेरे ताईं। तू पहर ले नै, तू तेरी माँ तै, तेरे बापू तै कह दे नै, हैं? ते देखो पजामा दाऊं पहरा देगा, ये पट्टे वाले कच्छे पहर रहा तू। ये थारा ना है ब्योंत, नंगड़ो। ससुरो हांडे थम कटोरा ठा ठा मांगते, आज चीनी घाल दे, आज फलाण घाल दे, आज ढिकड़ दे दो। हाँ, तो फिर खाणे पीणे की के शर्म होते, वो भी खाणे पीणे हाँ, पक्के बेशरम हो साले, थारा किमे नहीं लागता कुछ भी। शर्म तो थारै कोनी, सवेरे उठते जुलूस काढण लागो, थारे घर का। काढांगे, तेरे घरां जाके काढां जुलूस। अपणे घर में हम चाहे नौ हाथ की सोड़ में सोवां, चाहे गुदड़े ना हो, बिना गुदड़े सोवां, चाहे भूखी सोऊं, चाहे लुक्खी खाऊं, चाहे नून का पाणी पी के सोऊं, तन्नै ना मतलब नहीं बणता मेरे घर में दखलअंदाजी देण का। अर तेरे थोबड़े नै तोड़ दूंगी मैं, फालतू बोल्या तो बता दूं हूँ। थारे घर में सोड़ में सोण का तो सवाल ही पैदा कोनी होंदा, नींद ही कोनी आवे, मन्नै खूब बेरा है। ताम तो खाट को परोला कर लोगे, गुदड़िया परोला कर लोगे, कड़ै तो सो थे फिर ताम रात के 3 बजा दे हो, फिर थारी आँख नहीं मिचदी कदे भी। खूब बेरा है मन्नै, वो कोनी मंदा आला रेडिया, इतना तो वो भी कोनी चिल्लावे जितने ताम चिल्लाओ हो। ठीक है तू। अरे, बस होता नहीं। मेरे घर 3-3 बजे तू आड़ै बारणे में खड़्या रह है। टूट जाएगा हाथ। इन्हें तो मैं तोड़ तोड़ दिया रे गाँव वाला। अरे गाँव वाला देखे मार कर सूधा माणस। गाँव वाले तो आइयो रे, कोई होता ही ना, सब समरवा दो। मैं सूधा माणस हूँ ना, जिब तेरी मार सुन गणवा रहा हूँ। सूधा हूँ। तू सूधा है के? हैं? पंचायत हो जाएगी। पीरा सुसरे, हाँ, तू रांडिए। मैं देखो हूँ, तेरा नुआ ता बन्नो ना, तेरी हरकतां ने देख के। तेरे माँ बाबू लुकते हांडे हैं, लुच्चे तू। बन्ना तो आदमी। बन्ना तो यार चंडीगढ़ तो आओगे। चंडीगढ़, चंडीगढ़ की स्पेलिंग आवे, चंडीगढ़ लिखणा आवे तन्नै? हैं? मूत पी पी के तू गाळां में पड़्या जा, कुत्ते तेरे मुंह में मूत है। तू बोला फालतू। सपने देखा है यो प्रांजल के। चंडीगढ़ तो इसकी बात तो सुनेगी तू। इन बातां पर ना लठ छूट जाया करे, माणस मर जाया करे। तड़कै पंचायत में ना तेल निकालनी पड़ जाएंगे, माणस। तू मारेगा के माणस? तू मारेगा के माणस? ले, ले, मैं अरे बच्चा। ले। फिर बोलेगा के? फालतू बोलेगा तू? फालतू बोलेगा के? मेरे घर में तो खलंदा जी दी ना, साले नाड़े काट के ना दाब दूंगी कुछ। मेरे पास सुन। बता दूं हूँ, खबरदार है। मैं ना मेरे आदमी ते चाहे लड़ूं भिड़ूं, चाहे उससे प्यार करूं, किम्मे करूं, और तू बीच में ना आ जी, तू बीच में ना आ जी, समझ में? उस आदमी फिर न्यू बता, फिर सुनेगा? ना। फिर सुनेगा के? म्हारे गुदड़े नापेगा तू? हाँ, नशा ढीला कर दे, नापेगा के गुदड़े तू? ये नपवाऊं तेरे गुदड़े? बस तो ये बोलने का मौका साले के घेटी में गुत्था दे दूंगी मैं। ससुरे, मैं आदमी। कहीं काट के मार दूंगा, समझ गया ना? मारेगा तू? हाँ। ये गाड़ी तले दूं, तले दूंगी। अरे बचाओ, अरे बचाओ, बचाओ। साले। कैसे? ठीक है, मैं बाड़ूंगी तेरे। इसमें ड्राइवर तो कोई मेरे से चलाओगा कौन? मैं आप चला लूंगा गाड़ी। तू के जाना, मन्ने आंती कोन्या? आंती कोन्या, हैं? जब फालतू बोले ना, तो ना देख ले तेरी बुरा हालत कर दी, कुत्ते खाना की। मैं को छुटाना खड़े हो, तमाशा देखे। तमाशे देखेंगे। हाँ। सारे गाम राम में बेरा तू सै के। ठीक है? अब चुपचाप है ना, अपने घर ना चला जाइए। ठीक है, गालां में किते और झाग तपा गया ना। देख, तेरे पां पकड़ूं, पां दाबूं तेरे। पां दाबूं हूँ। मन्ने बख्श दे भाई। मन्ने तो ना आग में हाथ दे दिया। हैं? आज पीछे ना बोल भी मत जाइए। अरे नमस्ते ढंग तै कर लिए करे तो। चाचा। ना अपनी जबान भीतर में राखी ना, थारे बाणे में टांग दी तेरी काट के ना जबान। चाचा सच्ची कहो, चंडाल है, तेरी चाची बच के रही है, मैं भुगत रहा हूँ। आज छाती का माणस है मेरा चाचा तो, इसी कुलच्छणी कर्म ठोक में भुगत रहा। नाश कर दिया भाई, इस दोबारा ठेका में फिर जाना पड़ेगा। राहुल, राहुल, के बात बेटा, किसी सोच में बैठा है? अरे यो के हाल बना रख्या तन्ने? ठीक तो सूं माँ। ना बेटा, न्यू तो ना रहा करता तू, किमे बात सै के? के बात होती, तन्ने बेरा तो सै। अर माँ, मैं तेरे तै कहूँ था ना उस दिन, अर मैं के, संदीप भी कह था, अक सर पर ना बिठाओ इन्ने, सर पर ना बिठाओ। के हो गया? म्हारी मानी कोनी। इसी किमे बात कोनी, बहुआं नै बेटी बना के राखूंगी ना, तो वे भी मन्ने माँ ही मानेंगी। अच्छा। आप छोड़ इस बात ने तो, मैं न्यू कहूँ, ब्याह ने 2-3 महीने हो गए, और बेटा इब तो सारा काम भी निपट दिया सुथरी ढाल। न्यू कर, बहू ने किते घुमा ल्या। कित घुमा ल्याऊं? अर तन्ने इस बात का तो बेरा है माँ, ब्याह का कितना कर्जा सर हो रहा सै। तो बेटा कर्जा तो न्यू सिर होंदा रहे अर उतर जाएगा। अर तन्ने के सोच है, मैं बैठी पीसा का जुगाड़ मैंने कर राख्या सै। तो माँ, पीसा का जुगाड़ कर राख्या है ना, जो मांगणी अपना घर ना आवे अर उस तै पहला ही दे दिया ना, तो आगे के बेरा कद रुपया जरूरत पड़ जा। क्यों खामखा के ये चोचले करने, इब घूम कै आणा है, इब न्यू कर कै आणा है। ना माँ, मैं कित्ते कोन जाऊँ। देख बेटा, न्यू सोचेगी मन में, अक देख, सासू ने भी न्यू ना सोची, अक ले बालक सै किते बाहर घूम आऊंगी। तो इसी बात किमे कोनी, कर्जा है, 2 दिन पाछे उतर जाएगा। तन्ने सोच कोनी, मैं बैठी हूँ, तेरे तै घणी तमन्ना रवा है। माँ, एक आधी बात तो म्हारी भी मान लिया कर तू। मैं तेरे तै न्यू कहूँ हूँ, या बात उसके कानां में ना घाल दिए, अक थमने घूम कै आणा सै, ठीक सै? बस बता दी तेरे ती मन्ने। एक बात बता, तू मन्ने खुश देखना चाहवे है ना, तो मैं न्यू चाहूँ हूँ, तू बहू ने लेके चल्या जा घूमे। अर एक बात और, उससे पहले उनके घर के धोरै फोन कर दिए, आ जाएंगे। उसके घर के के करेंगे अड़े? मैंने कह दी ना, तू फोन कर दिए बस। माँ, तू कदे ये बात खोल के कोनी बतावे, सारी बातां ने गोल गोल घुमाई जागी। बेटा, तू इबे बालक सै, समझे कोनी सारी बातां ने। चाल, खड़ा हो ले। ठीक सै माँ। अर यो दीन सुधार ले। इबे मैं जीऊं सूं, मरी कोना, जो के हालत बना रखी लाग रही है माँ। एक बार भी ना सोचा कि मैं के बोलण लाग रही हूँ, के नहीं। एक बात बता, मैं के अमर पट्टा लेकर आ रही हूँ, सारी उम्र बैठ के रहूंगी? ना माँ, तू न्यू देख, मैं छोटा सा ही था, मेरा बाबू जब मरया था, ये माँ का सुख सै हमने, ठीक है, तन्ने कोई कमी कोनी छोड़ी ना, हमने छोड़ के ना जागी तू। मेरा किम्मे कोनी हो, जिसको शेर बरगे दो बेटे रहे, बहू रही, क्यां की कमी कोना, तो मेरा के हो था बावला? चल खड़ा, मायूस ना होया करनी, बावला बेटा। सूटी आ रही सै। जमा ए करड़ी कर राखी सै वाल। चौधरी राम राम। राम राम जी। के बात, नू तगाजे तै आज फोन करया था आपने, के बात होगी? चाणचक न्यू क्यूकर तुम बात सच बताओ। जी, बात तो थम ही बताओगे, ये थारी छोरी बतावेगी। के बात होगी? हमने तो किमे म्हारी छोरी तै भी ना कह्या, ना हमने उस बाबू राम राम। राम राम। शालू। ये सासू के कह रहा है? के बात होगी? ठीक सै बेटा। बेटा, इसका फोन गया तेरी सासू का, भाई तावले आ जाओ, तो हम आए हैं, के बात होगी? नू कह, तेरी छोरी ए बतावेगी। के बात सै बता दो ना। मेरे तो कुछ ना हो रहा, मैं तो सही सलामत हूँ। चौधरन, फिर आप बता दो ना, के बात हो रही है? म्हारी छोरी तै किमे गलती हुई, म्हारे तै हो रही है, ना बताओगे तो हमने क्यूकर बेरा लागेगा? तो चौधरन, इब थम न्यू पूछो थारी छोरी नै, आड़ै कोई दुख सै के इसनै? मैं इसके साथ लड़ती हूँ, पड़ोसियां नै पूछ लो चाहे। मैं तो इसी लुगाई सूं ए कोनी अक लड़ भिड़ के चालूं। मेरे घर में कदे लड़ाई होंदी हो, थारा शक मेट लो। किसी बात नै घुमाण लाग रहे हो? हम क्यों पड़ोसियां तै पूछेंगे? हमने भी देखा है, म्हारी छोरी ने कदे म्हारे तै नू ना बताई कि मेरी सासू इसी है, तो क्यूकर कह दें, क्यूकर एलम ला दें आपके ऊपर हम, बताओ। फिर थारी छोरी लड़े क्यों है? अर मेरे गेले भी लड़ ले तो बात समझ में आ जा। छोरे गेले सींग फंसाई खड़ी रह सारी हाण, अर वो मैं घुटी जा सै, किम्मे कोनी कहवै। इसी कोई बात थी जे पहला बता दो, समझा दे मेरी छोरी ने, तो कोई दिक्कत वाली बात थोड़ा थी। जी, बात ए दिक्कत आली है, जब बुलाए हो। अर बड्डी भी आ रही है घर में, वा तो कदे ना लड़ी। एक बात बता माँ, थमने के बेरा कोना, थमने सारा बेरा है। अक सासरिये किसे होया करें, क्यूकर रह जाया करें उनके। बेरा कोनी, के समझा तन्ने छोरी तै, के सिखा दिया? मतलब? हैं? मन्ने के सिखाया है? तो या कहण लाग री रे? अच्छा, कोई मन्ने बात बूझ तो लेण दे। के बूझ लेण दूं? मन्ने बेरा है, तू नाश करेगी। चौधरी साहब। तू तो पर्चे छाप रहा है, मैं नाश करूंगी। तन्ने पर्चे छपवा रखे हैं। अरे मन्ने नू थोड़ा ना बताई थी। अब तेरी माँ ने जो मेरे गेल्यां करी ना, मन्ने तो वे बता रखे, मन्ने नू थोड़ा ना कही थी। अपने सासरे में जाकर ना ये रगड़ गई है तू। चौधरी। बकवास करने की जरूरत नहीं है, मैं बकवास तू करने लग रही है, तू नाश चौधरी, एक मिनट, मैं तो हाथ जोड़ लूं, चुप हो जाओ, मैं तमाशा देखा है। उसकी बात से। हाँ, यो सही है जी साहब। ठीक है। फालतू ना बोले। अरे घर में तो इज्जत छोड़ता है, तो बाहर तक कम से कम मैं चौधरी, चुप हो जा। शर्मा रहा मैं, शर्माऊं तेरे शर्म भी। दूसरे ये अपने से अपनी छोरी पे करे। नाश करवा दिया तूने। चौधरी साहब, थम एक बात बताओ, अरे किमे बात सुलझाण आए हो, थम खुद ए लड़न लाग रहे, इस तै साबित होण लाग रहा है। वो कह्या करे ना, देखे बाप घर और बरते आप घर। थारी लड़ाई देख देख के मेरी जान में या घरां लड़ाई करण लाग रही म्हारे गेल भी। सही कहूँ, माँ ये कहा करे मेरे ती तो, अक सासू ससुरे किसी के ना होते, ना धणी होता। शर्म काबू में आ जा तो ठीक सै, ना पाछे तो ना दुखी होणा, ज्यूकर मेरी माँ दुखी होण लाग रही। तो बेटी तन्ने के दुख सै इस घर में? कौन ना मानता तेरी? जो काम कहवै है वो त्यार मिला है तन्ने? तन्ने मुंह तै काढ़ी अर वा बात पूरी ना हुई कदे, बता दे। नू के देखा माँ? नू के देखा है? अरे मेरी सासू थे, उसके रोने रोए थे, वा तो थी जिसी मन्ने वा बताई थी। मन्ने नू थोड़ा ना कही थी, तू अपनी सासू आगे भी ये काम करे। अरे तन्ने तो सासू बढ़िया मिल रही है, हैं? मैं तो भुगत ली, तेरा तो घर है यो बढ़िया है। बढ़िया है, तड़के ना रहे फिर। मन्ने तो यो आदमी भी काम का ना मिल्या, तेरा आदमी बढ़िया सै। हैं? कड़े कड़े तो रोऊं इनके खानदान में पूरे ने। मन्ने तो झेल गई जो झेलना था, पर तू तो बसा ले है। हैं? तन्ने तो दिखा था, तन्ने अपनी दादी देखी कोना थी के? हैं? एक उठती के मारया करती, एक बैठती के मारया करती, डोगे नू भीतर में रखा करती मेरे। तो चौधरण, पहला तो बुढ़ली होया ए नू करदी, मेरी सासू भी इसी थी, तो के मैं भी बहुआं गैल इसा ए बर्ताव करूं के? फिर के फर्क रह गया उन म्हार में? देख बेटा, मैं तो तन्ने बढ़िया ही शिक्षा दूं इब। मन्ने ना बेरा तू म्हारे तै के सीख्या, तन्ने के ना, मन्ने नू ना बेरा था, जो हमने करतब कर रहे हो, तू अपने सासरे में आजमाओगी वे चीज। देख, म्हारी तो घणी गई, थोड़ी रही। अब तन्ने सासरा बढ़िया मिल रही है बेटा, अपना बसा, हैं? समझी? और सासरे में अपनी सासू की सेवा करेगी ना, तो यो वो बात सै, आगे ते की आशीष मिलेंगे तन्ने। जीजी, चाची सही कह है, अगर हम सेवा पाणी ना करेंगे तो दूसरा कौन करेगा? अर इनने तो सदा हम बेटी मानी है, हमने माँ कोनी मानी, सासू मानी है। अर माँ, मेरे पे भी बहुत बड्डी गलती होगी, मैं भी इसने देख के इसकी बरगी होगी, पर थमने तो हरदम बराबर सोची, मेरी बुद्धि पे पाणी फिर गया था। माफ कर दे माँ मन्ने। पर तू खड़ी खड़ी के देखण लाग रही है? जब बड्डी माफी मांग सके है, तेरे हाथ पां टूट रहे हैं, माफी मांग। गलती हो गई माँ, आगे तो ना करूँ। कोई बात नहीं बेटा, मेरे मन में कोई फर्क कोना। मेरे खातर तो तम काल भी इसी थी अर आज भी इसी सो। बेटी सो मेरी दोनों। अच्छा चौधराण, आपका घर बस गया। अर बुद्धू, म्हारी बातां पर ना चाल्या कर, अपणा घर बसा, ठीक है, खुश रह सदा। अच्छा चौधराण, चल। ना, न्यू कुकर जाओगे? आ जाओ, चाय बैठो, चाय पाणी पीओ। चौधरी, किसी बात करो, बेटे घर का पाणी कहने लग रहे हैं ना, पी लिया। चौधरी, थारी भी पुराणे ख्याल के रह गया, आ जाओ।